ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग संगीता यादव के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। राज्य सरकार ह कोरोना संक्रमण के स्थिति म सुधार ल देखत अब सब्बो शासकीय कार्यालय मन म अवइया 14 जून ले सबो श्रेणी के अधिकारी अउ कर्मचारी के उपस्थिति जरूरी कर दे हे। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह आज वर्चुअल माध्यम ले राजनांदगांव अउ धमतरी जिला म आने-आने विकास कारज के लोकार्पण अउ भूमिपूजन करिन। अउ मौसम विभाग ह अवइया 24 घंटा के दौरान प्रदेश के कुछेक स्थान म मध्यम ले अउ एक दू स्थान म भारी ले अति भारी बरसा होय के चेतावनी दे हे। कोरोना संक्रमण ल देखत श्रोता मन ले अपील हे कि लापरवाही झन बरतव अउ ये आसान उपाय के पालन करके सुरक्षित रहव। मास्क लगावव, 2 गज के सुरक्षित दूरी बनाए रखव, घेरी भेरी हाथ धोवव अउ टीका जरूर लगवावव। लोगन मन ल कोरोना ले जुड़े जानकारी दे बर अउ उखर मार्गदर्शन बर राष्ट्रीय हेल्पलाइन नंबर शुरू करे गे हे। छत्तीसगढ़ बर हेल्पलाइन नंबर हवय 104 अउ 0771 2235091। संगे संग राष्ट्रीय हेल्पलाइन नंबर हवय 1075। अब समाचार विस्तार ले। प्रदेश म कोरोना संक्रमण के दर सरलग घटत हे। राज्य म पॉजिटिविटी दर गिर के 2.3 प्रतिशत हो गे हे। काली होय करीबन 45,000 सैंपल के जांच म 1,034 लोगन संक्रमित पाए गे हे। प्रदेश म अब तक 9,54,390 मरीज स्वस्थ हो चुके हे। एमा ले करीबन 80 प्रतिशत मरीज ह होम आइसोलेशन म इलाज करा के कोरोना ल मात दे हे। वर्तमान म 17,000 ले जादा मरीज मन के इलाज आने-आने अस्पताल अउ होम आइसोलेशन म चलत हे। इही बीच प्रदेश म लोगन मन म टीकाकरण ल लेके खासा उत्साह देखे जात हे। अब तक प्रदेश म 18 ले 44 बछर के आयु वर्ग के 9,09,000 ले जादा लोगन ल कोविड वैक्सीन लगाए जा चुके हे। उहें, काली स्वास्थ्यकर्मी, फ्रंटलाइन वर्कर्स अउ 45 बछर ले जादा आयु वर्ग के करीबन 6,000 पात्र लोगन ल टीका लगाए गिस। अब तक प्रदेश म सबो आयु वर्ग के 72,16,000 ले जादा लोगन ल कोरोना के टीका लगाए जा चुके हे। राज्य सरकार ह कोरोना संक्रमण के स्थिति म सुधार ल देखत अब राज्य के सबो शासकीय कार्यालय मन म अवइया 14 जून ले सब्बो श्रेणी के अधिकारी अउ कर्मचारी के उपस्थिति जरूरी कर दे हे। सामान्य प्रशासन विभाग डहार ले ए संबंध म सबो विभाग, कलेक्टर अउ विभागाध्यक्ष के निर्देश जारी कर दे गे हे। निर्देश म कहे गे हे कि सबो सरकारी कार्यालय मन म अधिकारी अउ कर्मचारी मन ल कोरोना गाइडलाइन के नियम के पालन करना होही। मास्क लगाना, शारीरिक दूरी बनाए रखना अउ सैनिटाइजर के समय-समय म इस्तेमाल करना जरूरी होही। छत्तीसगढ़ उच्च न्यायालय ह टूल किट मामला म पूर्व मुख्यमंत्री डॉक्टर रमन सिंह अउ भाजपा के राष्ट्रीय प्रवक्ता संबित पात्रा के याचिका ऊपर फैसला सुरक्षित राखे हे। अदालत ह ए मामला म राज्य शासन ल 3 सप्ताह के भीतर जवाब पेश करे के निर्देश दे हे। खबर के मुताबिक, टूल किट मामला म दस्तावेज साझा करे ले पूर्व मुख्यमंत्री डॉक्टर रमन सिंह अउ भाजपा के राष्ट्रीय प्रवक्ता संबित पात्रा के खिलाफ राजधानी रायपुर के सिविल लाइन संग आने-आने थाना मन म एफआईआर दर्ज कराए गे रिहिस, जेला रद्द करे के मांग ल लेके बिलासपुर हाईकोर्ट म याचिका लगाए गे हे। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह आज रायपुर म वर्चुअल माध्यम ले राजनांदगांव अउ धमतरी जिला म आने-आने विकास कारज के लोकार्पण अउ भूमिपूजन करिन। राजनांदगांव जिला म ओमन ह 556 करोड़ 86 लाख रुपया के लागत के 192 आने-आने विकास कारज के शिलान्यास अउ लोकार्पण करिन। इही तरह धमतरी जिला म मुख्यमंत्री ह 271 करोड़ 51 लाख रुपया के लागत के 270 विकास कारज के लोकार्पण अउ भूमिपूजन करिन। उहें, मुख्यमंत्री ह काली मुंगेली अउ बेमेतरा जिला ल 449 करोड़ रुपया ले जादा के विकास कारज के सौगात दिही। संस्कृति मंत्री अमरजीत भगत ह कहिन कि छत्तीसगढ़ म नवा फिल्म नीति के मसौदा तैयार करे जात हे। प्रदेश के नवा फिल्म नीति देश म अलगे होही। ए नीति ल आने-आने राज्य के फिल्म नीति मन के अध्ययन करके तैयार करे जाही। एखर ले प्रदेश के फिल्म निर्माता, निर्देशक, कलाकार, तकनीशियन अउ फिल्म जगत ले जुड़े सबो लोगन मन ल राष्ट्रीय अउ अंतर्राष्ट्रीय स्तर म एकर लाभ मिलही। श्री भगत ह कहिन कि छत्तीसगढ़ी फिल्म के माध्यम ले इहां के कला, संस्कृति अउ परंपरा ल संजोए के काम होही। उहें, प्रदेश के कलाकार मन ल एक ठिन बड़का मंच अउ अवसर मिल सकही। संस्कृति मंत्री ह काली प्रदेश के छत्तीसगढ़ी फिल्म निर्माता, निर्देशक अउ कलाकार के संग छत्तीसगढ़ म नवा फिल्म तैयार करे बर वर्चुअल माध्यम ले विचार विमर्श करिन। ए मउका म निर्माता, निर्देशक अउ कलाकार मन ह अपन-अपन सुझाव दिन हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अउ अब आगू बाढ़बो बाचे समाचार कोति। पेट्रोल, डीजल अउ एलपीजी गैस के कीमत म बढ़ोतरी के विरोध म प्रदेश कांग्रेस ह आज राजधानी रायपुर के संग प्रदेश के सब्बो विकासखंड मुख्यालय मन म धरना प्रदर्शन करिन। ए दौरान पार्टी पदाधिकारी अउ कार्यकर्ता मन ह पेट्रोल पंप के तीर सांकेतिक रूप ले विरोध प्रदर्शन करिन। राजधानी रायपुर म प्रदेश कांग्रेस अध्यक्ष मोहन मरकाम ह शास्त्री चौक स्थित पेट्रोल पंप के सामने धरना प्रदर्शन करिन। उहें, पार्टी के राष्ट्रीय सचिव विकास उपाध्याय ह घलो धरना प्रदर्शन म भाग लीन। इही तरह विधानसभा चौक स्थित पेट्रोल पंप के तीर धरसीवां के विधायक अनिता शर्मा के नेतृत्व म पार्टी कार्यकर्ता मन ह धरना दीन। प्रदेश के कतकोन जिला अउ ब्लॉक मुख्यालय मन म घलो कांग्रेस पदाधिकारी अउ कार्यकर्ता मन डहार ले पेट्रोल पंप के सामने धरना प्रदर्शन करे जाय के खबर हे। सुकमा जिला म आज एक झिन इनामी समेत आठ माओवादी मन ह आत्मसमर्पण कर दिन। एमा एक झिन दंपत्ति घलो शामिल हे। खबर के मुताबिक, ए माओवादी मन ह कलेक्टर, पुलिस अधीक्षक अउ सीआरपीएफ के डीआईजी के सामने आत्मसमर्पण करिन। ए दौरान ओमन ला प्रोत्साहन राशि के रूप म 10-10 हजार रुपया दे गिस। पूर्व केंद्रीय मंत्री स्वर्गीय विद्याचरण शुक्ल के आज पुण्यतिथि हरय। ए मउका म राजधानी रायपुर संग प्रदेश भर म आने-आने कार्यक्रम आयोजित करके स्वर्गीय शुक्ल ल श्रद्धांजलि दे जात हे। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह अपन निवास कार्यालय म स्वर्गीय शुक्ल के फोटो उपर फूल चढ़ा के ओमन ल नमन करिन। ए मउका म मुख्यमंत्री ह कहिन कि छत्तीसगढ़ बर स्वर्गीय विद्याचरण शुक्ल के योगदान ल कभू नइ भुलाए जा सकय। ओती राजधानी रायपुर म महापौर एजाज ढेबर ह निगम मुख्यालय के सामने स्थित उद्यान परिसर म स्वर्गीय शुक्ल के प्रतिमा उपर फूल चढ़ाइन। राजनांदगांव जिला म काली होय एक ठिन सड़क दुर्घटना म चार झिन माईलोगिन मजदूर मन के मउत होगे। उहें, 11 आने मजदूर घायल होगे हे। खबर के मुताबिक, डोंगरगांव थाना क्षेत्र के अंतर्गत अर्जुनी अउ रातापायली गांव के बीच काली संझा एक ठिन चारपहिया वाहन अनियंत्रित होके सड़क किनारे पेड़ ले जाके टकरा गे। ए हादसा म वाहन म सवार चार झिन माईलोगिन मजदूर मन के मउका म ही मउत होगे। उहें, हादसा म घायल मजदूर मन ल अस्पताल म भर्ती कराए गे हे। अंतर्राष्ट्रीय योग दिवस के मउका म 21 जून के राज्य म छत्तीसगढ़ वर्चुअल योग मैराथन के आयोजन करे जाही। एला लेके प्रदेशवासी मन म बहुत जादा उत्साह देखे जात हे। मैराथन म शामिल होय बर अब तक 40,000 ले जादा लोगन मन ह ऑनलाइन पंजीयन कराए हे। मैराथन म हिस्सा ले बर प्रतिभागी 15 जून तक ऑनलाइन पंजीयन करा सकत हे। अउ अब पेश हे मौसम के हाल। दक्षिण पश्चिम मानसून के छत्तीसगढ़ म आय के संग राज्य के कई जगह म बारिश के दौर शुरू होगे हे। आज राजधानी रायपुर संग कई ठिन इलाका म बरसा होय के खबर हे। मौसम विभाग ह अवइया 24 घंटा के दौरान प्रदेश के कुछ एक स्थान म मध्यम ले भारी अउ एक दू स्थान म भारी ले अति भारी बरसा होय के चेतावनी दे हे। भारी वर्षा के क्षेत्र मुख्य रूप ले मध्य छत्तीसगढ़ म रहे के संभावना हे। संगे संग प्रदेश के कुछ एक स्थान म आकाशीय बिजली गिरे के घलो आसार हे। मौसम विज्ञानी एचपी चंद्रा ह बतइन कि एक ठिन निम्न दाब के क्षेत्र उत्तर पश्चिम बंगाल के खाड़ी अउ ओखर ले लगे उड़ीसा, पश्चिम बंगाल तट के ऊपर स्थित हे। उहें, चक्रीय चक्रवाती घेरा घलो बने हे। संगे संग अरब सागर ले प्रदेश म नमीयुक्त हवा घलो आवत हे। एखर असर ले बदली बरसा के स्थिति बने हुए हे। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। राज्य सरकार ह कोरोना संक्रमण के स्थिति म सुधार ल देखत अब सब्बो शासकीय कार्यालय मन म अवइया 14 जून ले सबो श्रेणी के अधिकारी अउ कर्मचारी के उपस्थिति जरूरी कर दे हे। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह आज वर्चुअल माध्यम ले राजनांदगांव अउ धमतरी जिला म आने-आने विकास कारज के लोकार्पण अउ भूमिपूजन करिन। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरात हे। जय जोहार।